काहे नथिया गढ़वला उधार सैया नथिया गढ़वला। हेलो भैया, स्केल थोड़ा हाई है लेकिन रुक जाइए। अब हम अपन लाइन गाओ तनी जौन गईले बानी हमने के शशिकांत भैया के लिखल गीत बा, अचानक भेज दिले गा देनी। जब कोनो मर्द के मेहरारू के केहू बाजार में टोक देवे तो मार होइबे न करी कि जब पता चलल तब भइल